गिरगिट प्रथम जनम में का रहिस तेला समझव। प्रथम जनम में पतिव्रता नारी अउ जात के ब्राह्मणी। हाँ, जात के ब्राह्मणी रहिस, एकर बाम्हन हा वेद पुराण नइ पढ़य वो, त कइसे रही दादा? नंबर 1 के जुआरी शराबी। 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 पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर 1 के जुआरी शराबी। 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 बाम्हन हो वेद पुराण नइ जाने, कइसने होगे बाम्हन नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण के भाषा नइ समझे, रात दिन मंद मउहा पी के आय अउ ब्राह्मणी ल गरु गाय सही मारे गा, मार में दरर गे ब्राह्मणी। हाँ, ब्राह्मणी निवेदन करे, महाराज, बाम्हन घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण तड़ाक कर दे दे ओला, हमको वेद पुराण के बात मत सुनाना। लान भोजन कहे। हाँ, अपन भात खाय, बमनीन ह मार खाय, मार खाही ते भात खाही वो। कइसे? हाँ, मार खाय, सूत जाय बिचारी, ये बोझे अजरहा। परोसिन मन हलाकान होगे, एको दिन ये ब्राह्मणी मर जाही बहिनी, मार बे या। बाम्हन टरे तहन आय। हाँ, परोसिन मन जाके कहे लगे, बहिनी, ये अजरहा बाम्हन के संगत में मत रहते हो, एको दिन तोर प्राण निकल जाही, तोर मइके चल देते। अब नइ जांव बहिनी। काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के नइ जा सके। अई, उसने पति ए, रात दिन गरु गाय सही मारही ते ह। त परोसिन एक झन रहय ते कहा, हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। कई प्रकार के गोठियइया हे। हाँ, ब्राह्मणी कथे उसने नइ कहे बहिनी, पति देवता ए कथे, ते मार खाया। एला समझाबे त हमन ला समझाथे। चलो किहिन, चलते चली। सांझ के फेर एक बाम्हन हो तो आदत रहय ओकर पी के आय। हाँ, एको दूरहा पड़ दे बिना ओकर खाना नइ पचे दादा। ब्राह्मणी फेर मारत हे। बिहान दिन एक झन परोसिन आके कहे लगे, बहिनी, तोला मइके चल दे कथन ते जास नहीं, एला छोड़ दे कथन ते जास नहीं। कइसे? त एक काम कर, जंगल में भटिया डोकरी रथे, भटनीन जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भटिया डोकरी दवाई देथे, वो दवाई खवा देबे नी, त पति मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अई, अई, सही कथस बहिनी, कथे हव, कते कर रथे, पिटिया झर रद्दा म रथे। हे नी? अब बिहनिया ल जाबे तब तो ब्राह्मणी माता होत बिहनिया वो भटनीन डोकरी कर चले लग गे दादा। त जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों सवरिया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों सवरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते ब्राह्मणी माता भटनी डोकरी कुटिया में पहुंच गे। दाई कथे, आया माता दाई आया, कइसे आया? का बतांव दाई, मोला रात दिन मारथे मोर पति हा। गरु गाय सही मार में दर आई, त मार में दरर के तब आत हस या। एको दू दिन मारतिस तहन आ जाते बहिनी। काबर? ए ले ले, पाउडर ले ले। अरे पाउडर ले लेबे। हाँ, त कइसे करहूं दाई? कथे भात में मो देबे अउ पड़वा ल खवा देबे किहिस। ब्राह्मणी कथे, "अई मोर पति ल पशु बना डारे दाई।" बेटी ब्राह्मण घर जनम धरे हे, अब बाम्हन घर जनम धरे त वेद पुराण के ज्ञान नहीं हे। वेद में का लिख दे हे? अरे मैथुन शयन भय निद्रा, अउ सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक तो समान। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा पाप ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन अउ भय निदरा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। हाँ, जे पुरुष में विवेक नहीं हे, नहीं तो बिन पशु हे कहा। पूछी नहीं, भले नहीं हे, लेकिन पशु बरोबर हे। त कर्म ल अच्छा बना के रखव, मानव तन पाए हन, पशु असन वृत्ति करबो, त फेर का मतलब? ये ले, ये साग भात में डार देबे, अउ खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथा दाई कथे, बेटी दवाई ल खवा के देखबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी आगे ददा, रांधे भोजन, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, सब में डार दिस पाउडर, एको ठन ल चांटबे कही। कइसे? पाउडर ल सब में डार दे। ये दे। अब आधा रात के देखत पति आही कहिके, भाई शराबी का समय हे गा? वो आधा रात पछलती लही, जेकर पही तेकर सुरती ही नींद खुलही तब आही। ये दे, पिए हे? हाँ, दारू? हाँ। ब्राह्मण, दू ठन कुकरी अंडा धरे ते फूट गे, रसा सन वो चुचवात। हाँ, अब बंगाली चिरा गे, धोती चिरा गे, अउ नखरा बतात आथे घर आधा रात के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे दरवाजा म खटखटाय लगे, खोल दरवाजा, मर गई क्या? आगे तइसे लागथे दई, खोलिस कपाट ल, टें कही। लकड़ी वाला उसने बात हे, पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। ता, अब खोलिस दरवाजा तब तो ब्राह्मण ल कथे, महाराज, बाम्हन घर जनम धरे, श्राप कर दे दिस, हमको वेद पुराण के बात मत सुनाना। हाँ, ब्राह्मणी कथे, अब बीच भर मान ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे कहाथे। कइसे? लान। हाँ, भोजन ल दिस गा, सही म खवाइस हे। हाँ, प्रसादी, जइसे वो खाइस हे, देख। हाँ, आन दिन नी गोठियाय, तइसने मीठ मीठ गोठियाय के शुरू करिस। ब्राह्मणी कथे, "ई असर होथे, तइसे लागथे दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, असर होथे, तइसे लागथे। आन दिन तो इसने नी गोठियाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी ल मारे पीटे बर तो छोड़ दिस। कइसे? पति अउ पत्नी म प्रेम होगे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन वो दवाई खाय ल का होगे बाम्हन ला? ओकर पेट में होगे जी घाव। ओकर पेट में होगे जी घाव। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में उमड़ गे पीरा। ओकर पेट में होगे बीमारी। ओकर पेट में होगे बीमारी। खटिया म पर गे बाम्हन देवता। खटिया म पर गे बाम्हन देवता। पावथे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दवाई ला खाइस हे त बाम्हन के पेट में पेट पीरा उमड़ गे ददा। ये दई, ये ददा कहिस नी, ब्राह्मणी कथे, हत तोर रांड़ी डोकरी। का दवाई दे दे, भले कर मार में मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा नी सकात, मोर हीरा गंवा जाही, कइसे करंव? होत बिहनिया डोकरी कर पहुंच गे दाई, का दवाई दे? कथे असर नी करिस बेटी? असर करिस हे। पति अउ पत्नी म दाम्पत्य सूत्र जुड़ गे, प्रेम तो बन गे, लेकिन पति पेट पीरा म रात भर अल्लर हो हे। ये दई, ये ददा कहिके अल्लर, त एक घांव ये दई कतिस तहन आ जाते दाई। अई नी, रात भर के होत ले देखत, ए ले, पाउडर ले ले। अब एला खवाबे तहन बने हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेट पीरा के दवाई माड़ गे, खाइस हे, सुंदर जीवन बिताइन, अउ जनम धरे हे ते त मरहीच का। अब मरिस तब कटघेरा म खड़े कर दिन ब्राह्मणी ला, धर्मराज के कटघेरा म। कोन हा? धर्मराज पूछे लगे चित्रगुप्त ले, चित्रगुप्त, काय महाराज, ये बम्हनीन का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे महाराज, पति से प्रेम चाहे बर ये पाउडर खवाए हे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति से अकारण, हाँ, प्रेम चाहे बर, ये पाउडर खवई अउ दवाई खवई, तेकर से पति ल पीरा होगे। ये धर्मराज कथे, एक काम करो, एला काम के प्यास रिहिस, एकर सेती अइसे योनि में डाल दो कि जीवन भर पानी च मत पिए। उही गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेटकी मन पानी वानी नइ पिए, टेटका ल देखे, पानी पियत। तुंहर गांव पीथे का पतेरा पाली में? वो कइसनो गर्मी रही, कतको घाम करत हे, कतको प्यास लागत हे, वो टीप रुख में चघही अउ उहां फड़ाक ले गिरथे, तहन ओकर प्यास बुझा जाथे। कइसे? नानमुन शक्ति गा, प्यास लागत हे त पानी के जरूरत हे त नहीं, वो टीप रुख में चघही अउ उहां फड़ाक ले गिरथे, तहन प्यास बुझा जाथे। काली तहू मन उसने करके देखू तो, मोला प्यास लागत रे, छत ले कूदत हंव कहि। प्यास नइ बुझाय ददा, तिही बुझा जाय। गड़बड़ हो जाही। भगवान सब ला अलग-अलग ताकत दे। कइसे? हाँ, हमन प्यास मुंह सुखा जे, ऊपर ले गिरबो त ओकर बबा नइ बांचा। अब वो ऊपर ले गिरथे त बांच जाथे भाई। नानमुन ताकत हे। कइसे? सांप के दू ठन जीभ, सर्प के दू ठन जीभ रथे। हाँ, अउ द्रव्य पदार्थ ला सकेल दिही वो। हमन सकेल सकबो? अब एके ठन जीभ वाला, हमर दू ठन नइ बनाइस कथों। दू ठन जीभ बनातिस तब एके ठन में चांटे सही करत हन खवई के मारे। अउ दू ठन रहतिस त परोसी के नइ बांचतिस, भगवान कसम। त गा, नानचन जीभ में कतका स्वाद हे गा। अउ उत्ते रसगुल्ला ल खा दिही, उत्ते बरा ला। अब इहां बफर सिस्टम रिहिस का? जेला पाही तेला किचमिच होही। ये हा। ता, अब किच में सवाद हे, अउ काय? कइसे? अब ये जीभ ल निकाल देने तो मंगर माड़ा सही तो हे। वो सवाद पता लगे न कही। अउ अतकिच बर हमन मरत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गिरगिट योनि में डाल दिस ओला, उही गिरगिट ए किहिस ना। तब कहे लगे, महाराज, ये धर्मात्मा हे, हमर जीव ला बचइस हे, ते एक काम करो गा, एला मरे जिए के चक्कर से छोड़ा दव, एला मुक्ति प्रदान कर दव। सबो महात्मा बइठ गे, अइसने माला धर। हमरो गुरुजी देहे बेटा, राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। हमरो गुरुजी देहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइठ गे, महात्मा कथे, चलो अपन अपन तपस्या के पुन ला दो। एक झन कथे, हम एक महीना के पुन ला देबो। एक झन कहाथे 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कहाथे 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहाथे हम 1 दिन, एक झन कथे हम एक जुवार के सकबो। अरे कतको जुवार होगे, दे तो भाई पुन ला। त गिरगिट के पाप ह कम होगे, अउ पुण्य जादा बाढ़ गे। कते दिन हे दादा मुक्ति देबो कहाथे ह? पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के बार। वो गिरगिट में ला पत्ता म राख दे हे, महात्मा मन भांवर बइठी अउ माला जाप करत एला मुक्ति दे देबो कहाथे। पुत्रदा एकादशी दिन। अउ काकर बार हे? भगवान नारायण के। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हित मात स्वामी सखा हमारे। हित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दिव्यांश, हाँ, सांवरा, पुनारद सांवरा परिवार की ओर से 100 रुपया भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। और माता जी मन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। भगवान के कृपा होगे। वो गिरगिट रहा ते का बन गे दादा? एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहार। जय हो। एक सुंदर राज दुलारी, एक सुंदर राज दुलारी। एक सुंदर राजकुमारी, एक सुंदर राज दुलारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या बना दिस भगवान, जोरदार, गोर नारे कन्या, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दोतरी पचास दमरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो लइका हे। ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, बाबा सूट पहिरे लइका। जोरदार गोरा नारा लइका। ए दे, ए दे, लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे नी? दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अउ भोभला मन बरा बरा कहाँ जम? गप ले डांट, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सब वो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा। हे नी, कन्या जनम ले ली। कन्या ल देखिन महात्मा मन कथे, "अरे, एला मुक्ति दे देबो कहत रहे महाराज, ये तो वह कन्या बन गे। अउ एकर कोन पालन पोषण करही?" महात्मा कहे लगे, "देखो, तुम ही पालन पोषण करने वाले हो। अरे, भगवान जनम दे हे, त ओकर व्यवस्था करे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, गौ माता गोरस पिया के कन्या ल जियाबो। तेकर नाम का नाव रही महाराज? तब तो महात्मा कहे लगे, देखव, अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से बता। इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से रख दो। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से बता। इसका नाम मंदोदरी होगा, अपने अपने वाणी से रख दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ गुड्डू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसी जननी ने जनी न इसे, मंत्र रुद्र पैदा हुई, मंत्र से प्रकट होहे कर सेती, ये लइका के नाम, कन्या के नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। ए कन्या ल गौ माता गोरस पिया के साधु मन बेटी के बतौर पालन पोषण करत हे। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे गा, 5 बरस के होगे, त साधु मन बर फूल टोर के नान दे, लकड़ी नान दे हवन करे बर, अइसने काम चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान अवस्था होए लग गे मंदोदरी माता, 16 बरस के होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के होही तब विश्व सुंदरी। हाँ, पांच कन्या में गिनती हे मंदोदरी माता, कति सुंदरी कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फूल टोरे बर एक दिन वाटिका में पहुंचे रहे, बिहनिया के बेरा हे। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। कलोर करत हे। हाँ, हे नी? अउ फूल टोरत रहय, फूल लानिस हे। हाँ, हवन पूजन करे बर स्नान ध्यान करिस, अउ साधु मन, बेटी हे ना, अब बेटी के बतोर हे ता, सब्बो साधु मन के कपड़ा ल धर के सरोवर में कांचे बर चल दिस बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपड़ा कांचत हे, त एक ठन कपड़ा में लग गे रहय दाग। अल्हर कन्या का जाने बिचारी आई, ये दाग ह नी छूटही त गारी दिही दई महात्मा, कहिके ओला दांत में चाब दिस। दांत में चाबिस तब सांस के माध्यम से गर्भाधान होगे, गर्भ में प्रवेश कर लिस ओ। त ओ दाग लगे ते काय ददा? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहय तपधारी। अउ रहय तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा धब्बा लगा भारी। कपड़ा धब्बा लगा भारी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांस के माध्यम से वो गर्भाधान होगे, एक नैष्ठिक ब्रह्मचारी रहय ना, ओकर शरीर के शक्ति स्खलित होगे। अउ कपड़ा में लग गे दाग, वो का जाने कन्या वो दाग ल चाब पारिस ग दांत। गर्भाधान होगे, गर्भवती होगे माता मंदोदरी। अउ सुंदरता बढ़त हे, का जाने साधु मन जानही, कइसे? माता मन के बात ल माता मन जानही। अउ अल्हड़ कन्या का जाने मैं गर्भवती हों कहिके। दो समय वरदान हे माता मन। एक समय, हाँ, शादी होय ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। उहीच ला वरदान हे वो दिन। ता ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे। टिंग, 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 टिंग करत रथे। लेकिन कोनो सुहाथे ओला पूछ ना, तोला देखबो, तोला देखबो। देखही केवल दुल्ही दूल्हा ल देखही। दूसरा वरदान माता मन गर्भवती रथे ते समय। ता चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। अइसे मंदोदरी महतारी गर्भवती रही, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय भगवान ल वरदान दे हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मंदोदरी के सुंदरता बढ़त हे, ओकर नित प्रतिदिन क्रिया हे रोज। हाँ, सुबह स्नान ध्यान करे, फूल तोड़ के लान दे, हवन बर लकड़ी लान दे, साधु मन के पूजा पाठ के व्यवस्था करना। ए दे, कन्या बिहनिया ल गे फूल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर महोदय जी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। फूल टोरे बर गे रहय, फूल टोरत हे वाटिका में, ओतकी जुवार घटना घट गे ददा। का घटना? अरे लंकापति रावण, लंकापति रावण आवन लागे भैया। आवन लागे भैया। पुष्पक यान से, पुष्पक यान से आवन लागे रावण। आवन लागे रावण। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्पक यान में रावण चले आत हे। रावण देखिस कन्या ल फूल टोरत, कहे लगे, "अरे कन्या अति सुंदरी हे, अगर एला लंका ले जांव त लंका शोभायमान हो जाय।" त टाप ले हाथ ला पकड़िस त फूल टोरत तेला, अउ पुष्पक यान में चढ़ा दिस रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़, ये तो छोटा हे, काला छोड़ही।" जनम किया जा रहा। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश है, सोन के परकोटा हे मोर कहाथे। कोनो ल चोरा के लेगबे त कतको धन वाला हो, चोट्टा तो उसका। कइसे? ओतका बड़ प्रतापी हे त ओकर दई ददा करा ले हाथ ल नी मांग डारते। त नहीं, चोरा के लेगत। अउ चोरा के लेगही ते कतको साव बन, गलती ती करे हस। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोड़, छोड़ कहाथे। हाँ, आवाज लगाथे अउ लेगत रहे पंपापुर डहर लेगा। त पंपापुर के राजा कोन हे जी? बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाली देख डारिस रे, हे नी, एक कन्या को हरण करके ले जा रहा। मारिस उछांग अउ पुष्पक यान में बाली घलोक चढ़ गे ददा। अउ चघही त एक डहर के हाथ ला मंदोदरी पकड़े हे, एक डहर के हाथ ला टाप ले बाली पकड़ लिस। बाली कथे, "खबरदार, छोड़ दे कन्या ला।" रावण कहे लगे, "बेंदरा गतर के," किहिस, "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" वो बाली ल कहाथे रावण। कइसे? "मोर आड़े मत आ, नी त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" बाली कथे, "का कहे?" कथे, "मोर आड़े मत आ, हट जा ते मोर रास्ता से, नी तो लंगूर ला पकड़हूं, पूछी ला समुद्र में डाल दूंगा।" हाँ, ते कहात होबे, अलवा जलवा बेंदरा होही कहिके। कइसे? मोर नाम बाली हे। हाँ। अउ तो पूछी धरत ले तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी नी, तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं। ता गा जिमी कांदा पोथी टोरथे, तिसने मुड़ डोंका समझथा। रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे ददा।" अतुल बल रावण, अतुल बल बाली, यहू कम नहीं हे। बाली कइसे बलदार रहिस हे, त ओकर आघू म आते नी, त आधा बल ह तोर ह ओकर में चल देतिस। त सकते ओकर संग तो नी मुरकेटिस। ता गा, बाली ल अइसने बलदार रहिस ददा, एकर सेती नी घबराय। टाप ले मंदोदरी के हाथ ल पकड़े हे, "छोड़, कन्या मेरी है।" हाँ, हुप कहिके तीरे, अला कहिके तीरे, छोकरी कथे, "आई, आई, अउ का आई, आई?" झगरा होगे जा रहा। ये दोनों के दोनों माईलोगन बर झगरा होगे गा। अब एक हाथ संघरा तीर दिन दोनों के दोनों। रावण घलोक अतुल बल, अउ बाली घलोक अतुल बल। अब दोनों झन एक ठन डेना ल धर के तीरही बांचे हो, अब गर्भवती रहे बिचारी। ठाड़ चीर दिन, ताकत ताकत भर तीर दिन, "छोड़, कन्या मोर हे," कहिके ये झटकार दिस, ये झटकार दिस, छोकरी ठाड़ चिरा गे। दू फांकी होगे, ता गा, एक डहर डेना, एक डहर गोड़ हे, एक डहर डेना, एक डहर गोड़ हे, ती ले अब, लेग जा, कोन लेगहू? मर्डर करही ते रही। कइसे? एको कनी कहीं ठेंस देथे ते मन पल्ला भाग जाथे ते। एक्सीडेंट कहीं गा, कहीं में से ठेंस ठुका दी नी हो गए, होते नी पाते। अब मर्डर होगे तेकर रही, वो रावण होय, बाली होय, बाली, हाँ, पंपापुर भाग गे, रावण लंका चल दिस, कन्या मरे परे। महात्मा मन कथे, "अरे, बेटी फूल टोरे ल गे हे, ततका जुवार ले आय कइसे नहीं?" त बड़े महात्मा आँखी मूंद के देखिस ददा, साधु मन आँखी मूंदथे तहन दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते करे पतेरा पाली गई, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखही जी, हमन कर्मयोगी हन, ओमन सब हे नी। हाँ, कर्मयोगी रहिन बिचारा मन। हमर में पावरे नहीं हे, थोरे देखे ल सकबे रे भाई। ये देखिस महात्मा त रावण अउ बाली दोनों विवाद होइन अउ छोकरी ल चीर दिन कथे, "अरे, ये मन झगरा होके कन्या के मर्डर कर दे।" हाँ, अब एला जोड़ देत हंव, त फेर रावण अउ बाली आही, तब कइसे करंव? एला दू झन कन्या बना देत हंव कि कमंडल ले जल निकालिस अउ जल निकाल के छींच दिस ददा। वो कटे रहा शरीर ते में, एक, दो, थ्री, 50 डोमरी कही, कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत। अंधियार में एको कनी दिखतिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी, दू झन कन्या बन गे, एक के नाम मंदोदरी, अउ उसने कन्या अउ बन गे। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल हे," कहा। कइसे? डबल रोल हे। अइसे किहिस तब कहे लगे, "महाराज, एक के नाम तो मंदोदरी रही, लेकिन एक झन कन्या के नाम।" तब महात्मा कहे लगे, "देखव, रावण अउ बाली भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के ठाड़ चीर दे रही, त एक के नाम मंदोदरी, अउ एक के नाम, एका नाम जी तारा होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एका नाम जी तारा होही। एका नाम जी तारा होही। एका नाम जी तारा होही। एका नाम जी तारा। तारा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन कन्या बन गे, तारा अउ मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एमन रात भर नइ सुते हे, मर्डर करे हे ते मन। काकरो मर्डर करही तेकर नींद परही? हाँ, हत तोरे बेंदरा। ते नइ आय रहिते तो कन्या ल मैं लाने रहतेंव। ओ रावण ला कहत, हत तोरे दस मुड़िया। ते नइ आय रहिते तो कन्या ल मैं लाने रहतेंव। देख, लेकिन कृपा हे भगवान के, वो मर गे तेला जीवित कर दिस। ये आदमी हाड़ा म अब्बड़ पावर हे। कइसे? ये मर गे त पाट डेनी भून दे। दूसरा जीव होथे उसने, कन्हो कर फेंकाय परे रथे बिचारा। बस्साथे, कुकुर माकर खाथे, कइसे? लेकिन ये मइनसे ह, अनजान आदमी घलोक मर गे, अरे जाव रे पाट देव रे, एकर गति हो जाय, अउ नहीं तो दूसरा मन लेके पाट दे, सदगति हो जाथे का? कइसे? ये आदमी हाड़ा के अब्बड़ कीमत। ता ये मर गे तभो हाड़ा काम आ जात। अभी तीन ठन केस हो गे गरियाबंद जिला में। जवान छोकरी मन मर गे, तेकर लाश ल निकाल डार, पकड़ा के सजा होथे। अउ कोई काम फायदा नहीं रहती ते निकालती। कइसे? ये हाड़ा मर जाथे तभो काम आथे। महाभारत में प्रसंग हे एक ठन। कौरव के ओकर ममा शकुनी भांचे कहाय जरहा। वो टोनहा रिहिस ओ। उदारी में नहीं रहे, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहते। कहाँ घर जात हस वो? हाँ, वो हमरा कही गा, उसे कह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वो नंबर एक के टोनहा अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस ओ। ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहे अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। ता, ये आदमी हाड़ा बड़ कीमती हे। हाँ। मर गे त पाट डेन भून, एक झन उसने टूरा रिहिस गा, वो एक्सीडेंट हो गे। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। दू झन अउ गिन ओकर संग, एक सरवा साहब, ई कमैया धमैया गा बना, ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके बना दे, भले 1 लाख उपरहा ले ले। अब 1 लाख के नाम सुनिस नी, डॉक्टर छत ऊपर चघ गे रायपुर के बाद। अउ छत ऊपर चघिस त देखिस, हाँ, देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहे ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके। वो फूल गे हे, वो अइसे टंगा। वो डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर हो, काय?" वो कुकुर के गोड़ ला गोंद के लानहूँ जाव। चाक ले गोंदिन अउ लानिन, अउ आदमी के हाड़ा म कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर। सर्जरी करे बर, हे नी? हाँ, कुकुर के हाड़ा ल फिट करिस, अउ प्लास्टर कर दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना बाद गिस तब प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कहीं टेंशन होय त आबे बाद में, दे दे। 1 महीना दवाई खाइस तहां अइस ओ हा। डॉक्टर देखिस कथे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा तब पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, कमाथा धमाथा तब पिराथे, धुन सुनथा तब पिराथे।" अइसे किहिस गा। वो मरीज ह कथे, "न तो छोटे बड़े नइ होय साहब, न सीढ़िया चघथों त नइ पिराय, न किक मारथों त नइ पिराय, न कमाथों धमाथों त नइ पिराय, त काबर हे? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे कि बाथरूम जाथों ना, ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नइ हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया, वो कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के दादा तो मरत ले टांगथे जरहा। वो देवता दामी नइ समझे, तोला काला समझही। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगन पुस में झाड़ ठनकही, अगन पुस में झाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुणगान। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। कन्या ल दू झन बना दिस, एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। दोनों कन्या प्रसन्न हे, तब कहे लग गे, हाँ, हे नी, त तारक नाम अउ मंदोदरी दो नाम पड़ गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भ घलोक बंट गे भई, गर्भवती रहिस ते दू टुकड़ा होही त गर्भ घलोक बंट गे। तारा घलोक गर्भवती हे, माता मंदोदरी घलोक। अउ सुंदरता अतका बढ़े हे, त रोज ओमन कतको नित्य करम में पूजा पाठ करना, रोज फूल टोरे ल जात हे, एमन रात भर नइ सुते हे रावण अउ बाली। त एक तीर में मंदोदरी फूल टोरत हे, अउ एक तीर के वाटिका में तारा फूल टोरत रहा। अब ये दोनों के दोनों वापस आत हे रावण अउ बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे लिखा हे का? हाँ, त मैं पढ़हूँ नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण अउ बाली, हाँ, पहुंचे लग गे उही जंगल में दादा, हे नी? अरे लंकापति रावण, लंकापति रावण, आवन लागे भैया। आवन लागे भैया। पुष्प वाटिका में, पुष्प वाटिका में, आवन लागे रावण। आवन लागे रावण। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, संजय यादव, उमा यादव, रोहन यादव, कनिका यादव परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अशोक चंद्राकर के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर तारा फूल टोरत रहा तेती बाली आगे, अब मंदोदरी फूल टोरत रहा तेती रावण पहुंचे। रावण देखिस कहे लग गे, "रे, ये कन्या जीवित होगे।" हाँ, आज वो बेंदरा नइ आहे कन्या ल मैं लेगहूं कहिके, टाप ले हाथ ल पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुष्पक यान में चढ़ा के चले लग गे रावण। कहाँ? लंका जात हे। घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। गर्भवती रहे माता मंदोदरी, सोचे लग गे, हे भगवान, ये बड़ा दुष्ट विचार के रावण, अगर मोला जानही गर्भवती कहिके जियत काट दिही, तब कइसे करंव? त सुने रहा माता मंदोदरी के रावण अट्टहास करथे, गर्भ बालक खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आपके नाम सुने हों, संत महात्मा मन बताय हे कि आप अट्टहास करथो त वहां धरती डोलथे कथे। कथे, शंका है क्या? हाँसे बर हाँसबे, फेर ये पुष्पक यान ल तरी में उतार। त गंगा बहात रहय, अउ गंगा बहात रहय, उही कर उतार दिस गा रावण। माता मंदोदरी छाती भर पानी में गंगा में प्रवेश कर लिस। अरे, अतका घबराथस मंदोदरी? कहे लगे, महाराज, वह धरती डोलथे कथे दई, हमला डर हे। वो काबर खुसरे तेला वो जाने। अगर रावण अट्टहास करही, त गर्भपात हो जाही, जमीन में जानकारी हो जाही, मोला मरत ले मार दिही। अगर गंगा में गर्भपात होथे, है नी, त मोर प्राण बाँच सकथे। ये, अउ सही में रावण अट्टहास करिस नी, त गर्भपात हो गे गा गंगा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओदे मन ल बता दे तो, ओदे वही दे मन ल। हाँ, वो मन ल बता दे। इति मुँह करे ल कहाथे का? ओकर बढ़िया चलत हे, 10 मिनट होगे चलत। एक अध्याय पूरा होगिस होही ओकर। अब कइसे करबे, आज मिले हे बिचारी मन, छट्ठी में सकलाय हे। है नी, गाँव के तान गाँव के कथों। गाँवेच के। अउ तान पारा कोई। ओकर चलत हे खदर मसर। इतनी देखा वो माता मन के तीन ठन गोठ कांचो नी सिरा। चाहे वो कथा में जाए, चाहे मंदिर देवाला जाए, छट्ठी मट्ठी में जाए, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखही, लुगरा ल। ए कतका के अपने लुद लुद ले। उहाँ ले, ये तो तीजा ही हे, त कइसे डामर गोली? हाँ, तो डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ले दूसरा गोठ, का साग खाए बहिनी? रखिया बरी मुनगा तो, तहन इससे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? एती ला देखो, अंते ल देखथव। कइसे? कथा म ध्यान दो। हाँ। अब वो गोठियाना बतराना इहाँ ले उठबो, तहाँ रात भर चल देबो, ओकरे घर गोठियाए बर। ता तीजा जाथे ते माता मन, रात भर नइ सुते। ओकर पार्टी म वो, ओकर पार्टी म वो, अइसे मुड़ी ल मढ़ा हे, अउ खसर मसर गोठियात रात भर पूरा दिन। ता उपास रहे बर आ रथे, फेर कोन जनी काय करथे ददा। माता मन के कम उपास गय 2 साल पहिली, कइसे? का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, उपास रथे यहाँ। त उदान नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चलिस हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास। अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाय। कहाँ जात हस वो? कथे धर लइका ला। हमन करू भात खाय ल जात हन। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे त पचही। कइसे? बिहनिया कन तिजहारिन के कुंदी के माछी ल खेदे नी सके बहिनी मन। त गा। अब बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेशरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना देते, दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत। तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबाथे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ये सुखरू, कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया, त ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय, बपरी मन कतरा खाय, खतरा रहय, उपास तो हावे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। यहाँ जनमे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। हाँ, तो विशेष ध्यान कथा में भाई, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।